के माँ, तन्नै तो किसे घर में ब्याह दी, राम जाणे भाई। या टींगरी ए बड़ में ना आ रही मेरे तो। ले अर जब बैग ठा कै आ ज्या सै, कि फेर आण लाग री सै। बता, कितनी ओटूं मैं इसनै। जीणा दूभर कर राख्या माँ, आयां पाछै इसके चोचले नहीं मिटते। ये भाभी आज यो बणा दे, भाभी आज वो बणा दे। बेरा नी के अपणे घर नै जी लागै भी सै अक ना लागता। हम भी तो सां किसे की छोरी, समझती ए कोन्या। ए माँ, ठीक सै, पाछै करूँ हूँ। राम राम हो रही सै तेरी, दाऊ लेऊं सूं। के बात होगी भाभी, नू क्यूकर बात करे है? ए मैं तो नुए बोलूंगी, तेरे ते भी इज्जत ते बात करूं के? अर तीसरे दिन बैग नै ठा कै आ जा आड़ै। कित आगी भाभी तीसरे दिन में? अर तमने बेरा है, मेरी मजबूरी होवे, उन्हें बाहर जाणा पड़ जा काम पे, तो मन्ने घर आणा पड़ जा है। ना, एक बात बता, जिनके आदमी फौज में रहे हैं, वे भी तो अपणे आदमी बिना रहवे सै, तेरे ते एक दिन भी ना रहा जाता। भाभी, वा बात कोनी, तन्ने बेरा है मैं बीमार रहूं, अर मेरै दिक्कत रहे, मैं ज्यां तै आ जाऊं हूँ रे। हाँ, ज्यां तै आ जाऊं हूँ। बताऊं के है, तेरी माँ नै बिगाड़ राखी सै तू, अर तन्नै नू तो दिखता कोन्या, भाई भाभी आला घर हो रहा सै यो, आवेगी एक बैग नै लेकै, जावेगी अर तो चार बैग नै लेकै। अजीब बात करे है भाभी, मैं तो कदे इस घर में लेण के लालच में कोनी आंदी, थारे ते फेटण आऊं हूँ। ए सारी छोरी ये बात कह रहे, तेरा तो मुंह देख के मैं नू बता दूं कितने एक सूट लेके जागी तू अड़े तै इब। भाभी, तन्ने आदमी पहचानने की परख कोनी, जिस तरह तेरी भाभी तेरी गेल्या बर्ताव करे है, वैसा ही बर्ताव तू मेरी गेल्या करे। तू मन्ने ना घणा ज्ञान मना देवे, ठीक सै? तू तो नू चाहवे है अक यो ढूंढ तेरे नाम करवा दूं मैं, या ही बात सै ने? ना ना भाभी, अगर तू इतनी दुखी आ रही है तो मैं चली जाऊंगी, कोई बात नहीं। हाँ तो आया भी मत कर नै आड़ै, कदे साल 6 महीना में छोरी घरां आती आच्छी लाग्या करे, नू ना रोज बैग ठाया अर घरां, रोज बैग ठाया अर घरां। माँ जीवै तो इसका मतलब नू कोन्या सब किमे तेरा ए सै आड़ै, म्हारा तो किमे कोन्या। हम भी तो अपणी माँ नै छोड़ के आड़ै बैठे सां। आए ना मुंह ठा के जब आ जाएगी, शर्म लिहाज तो रहे कोनी रही इसके में। आ जाए डूब मर, लिकड़ जा अर दोबारा दिख मत जाइए मन्ने। रजनी। राम राम भाई। राम राम। कित जा है? भाई, घर नै जाऊं हूँ। थारे जीजा का फोन आया था, नू बोले कि मैं उल्टा ही आ गया और तू भी आ जा। जीजा का फोन आ गया, वो तो ठीक सै, आई ओड़ी 2-3 दिन तो रुक जा। ना ना भाई, मैं फेर आ जाऊंगी, इब मेरा जाणा जरूरी है। फेर के आ जाएगी, तू आई ओड़ी तो डटती कोनी, फेर आओगी तू बाद में, 1-2 दिन बाद चली जाइए आराम तै। भाई, मैं के नू आई थी कि मैं उल्टी चली जाऊंगी, इब काम ऐसा पड़ गया तो मन्ने उल्टा जाणा पड़ रहा है। देख ले, तू कहती हो मैं करूं बटेऊ तै बात। ना ना भाई, रहण दे, तू समझा कर, फेर तेरा जीजा नू कहेगा, ले मेरे तै ऊपर होकर रहण लाग रही है। ठीक सै बेबे, तू मानै तो कोनी, कह तो फेर चाल अड्डा पे छोड़ आवां, पैदल जाण लाग रही। ना। के बात रजनी, बाहर क्यां तै खड़ी है? राम राम माँ। राम राम बेटी। बाहर नहीं, बस जाऊं हूँ माँ मैं। क्यों, के हो गया? क्यां खातर जाओ बेबे इतनी जल्दी तै? माँ, उनका फोन आ गया अर वे नू कहण लगे कुछ जरूरी काम है, ज्यां तै जाऊं हूँ। जब इंसान की जबान बेटा झूठ बोलण खातर साथ ना देती हो ना, तो उस माणस नै झूठ नहीं बोलना चाहिए। अर तेरी आँख साफ साफ बताण लाग रही सै कि कुछ ना कुछ और बात सै। या झूठ क्यों बोलेगी माँ, किमे आ गया होगा काम अगली नै। किमे काम कोनी भाई, बटेऊ तै मेरी सांझ नै बात होई थी। बटेऊ नू बोला जी 2-3 दिन राख लियो, या बीमार भी हो रही सै। Our new बता, के कही उस लपना नै? माँ, किम्मे कोनी कही उसने तो, तम तो खामखा उसके सिर पर चढ़ जाओ हो। रजनी, झूठ नहीं बोल्या करें, मन्ने बेरा सै मेरे घर में कितनी कोई शांति आली लुगाई आ रही सै। किसे ने किम्मे कोनी कही माँ, बस मेरी मजबूरी है, मैं जाऊं हूँ। किम्मे मजबूरी कोनी, चल घर में, आ जा रे, चल, मैं देखूंगी उसने। समझने की कोशिश क्यों नहीं करते माँ थम? आई नै देर कोनी होई, झोला ठा के जल्दी चलदी बणै है। बैठ जा। ओहो, आगी। मैं इसने पहले ही कहूँ थी, अरे डटना सै तो डट जा, अर जै जावे है ना तो चलिए जा। क्यों खामखा में गली में तमाशे दिखावे है? फेर थम नू सोचो, या मन्ने घर तै बाहर काढ दी। हमने तेरे तै या बात कही ए कोनी के तन्ने या घर तै बाहर नै काढ दी। तू क्यां तै खामखा की बात बनाण लाग रही सै? या दाल में किमे काला सै? मेरी तो सारी ए बातां में थमने दाल में काला लाग्या करे। फेर क्यां तै अंबर में होले कर रही सै? नीचे टिक ले। मैं तो कही सै किसे ने बोलण खातर है? तो ठीक ए कहूँ सूं, म्हारी बेइज्जती ना होती के गाम में? क्यां की बेइज्जती होगी अपने गाम में अगर चली गई बाहर नै या? माँ, रुक जा ना, तू भी थोड़ी देर शांत रह लिया करे। छोरा, तू डरता होगा इससे, मैं ना डरती, समझ में आई बात? हाँ, हाँ, सही कहवे, ना डरती जब तू उल्टी ले आई नै। नू कर, थाने करवा दे म्हारे ऊपर, मुकदमा करवा दे, जब मानेगी तू। मेरे तो चुप होकर चाह पाणी लिया। चाह पाणी, इब तो या पी के गई थी, मन्ने फेर दुखी करा गया चाह पाणी खातर। दोबारा चाह ना बन सकती? इब तेरी माँ आ जावे, चार बार चाह बना के देवेगी तू। तो फिर वा मेरी माँ है। फिर या भी मेरी बेटी सै, और बनानी पड़ेगी। कहण लाग रही ना, चाह पीगी तो पीगी होगी। अरे छोड़ ना तो, मन्ने पी राखी है, मन्ने छोड़। ए, तू जा काम कर ले अपना। कर लूंगी फिर, थारे तै बूझ के करूंगी मैं काम। ए, तू क्यां नै बूझे म्हारे तै, नास करणी लुगाई तू। अरे, एक काम कर बेटा, खड़ा होकर तू चाह बना के ल्या। माँ, पी के तो गई थी, फिर तो चाह कित प्यावां, दूध इतना ही दूध आवा अपने। भाई, यो दूध मेरी छोरी के नाम का खत्म हो रहा सै के? और जब तेरी बन्नो की बात आवे सै, तो लोटे भर भर के पीवे वा। माँ, तन्ने तो कलेश चाहिए, कोई भी बात मिल जाए उसे पे कलेश कर देगी। एक बात बता तू, या आवे जावे गली में तै जब तमाशा ना बनता के? हमने बाहर लिकड़ना पड़े, हमने सुननी पड़े लोगां की। अच्छा, कान बंद करके लिकड़ जाया कर गाल में तै। समझ में आई बात? म्हारे पे ना लिकड़े जा कान बंद करके। ना लिकड़े जा तो छड़दम तार ले घर में खड़े होकर ने। भाई, मैं तो कहूँ थी, मैं कहा जाऊँ हूँ उल्टी, थमने खुद नहीं जाण दी मेरे ते। ए बेटी, इनकी बातां छोड़, मैं तेरे खातर ले आऊं चाह बना के ने। माँ, ले आवेगी वा, तू बैठ। हाँ, उसके हाथ की तो पी ली तने। बाबू कित जा रहा है? तेरे बाबू का के काम सै, ताशां पे जा रहा होगा। अच्छा, और बता तू, ठीक रहे है ना? तबीयत ठीक है ना तेरी? तेरा क्यां की रड़क सै के? तू सारी हाण छो में रह के मेरे तै प्यार तै बोल लिया करे। ना, तू नू चाहता है कोना इस घर में मैं ढंग से रह ल्यूं, है ना? वा जब टपा दी थी मन्ने आड़े तै, क्यां नै उसने उल्टी लेके आया? मैं क्यां नै लेके आऊं था, मैं तो अड्डा पर छोड़ के आऊं था, वो तो रास्ता में माँ मिल गई, वा ले आई उसने उल्टी। सारा बेरा सै मन्ने, वोड़ै तू मीठा बन गया होगा, चाल घर नै, चाल घर नै। आड़ै आके मेरे गेल्या मीठा बणे सै। फालतू बकवास करने की कोशिश मत ना करे। हाँ, तो चली जागी एक दो दिन में। तेरे तै कहूँ तू माँ बड़ै है, बाबू तै कहूँ बाबू सर पे चढ़े है, नू तै माँ भी सर पे चढ़न लाग जा मेरे तो। मन्ने कोई समझे के ना इस घर में। हाथ जोड़ूं तेरे आगे, जा अपना काम कर ले, अर मन्ने भी कर लेण दे। वा देवी आके बैठी सै ना, उस तै भी भोग भी खुआणा सै। अरे तो यार मेरी मान लिया कर यार, मैं तो तेरे ही फेवर में बोलूं, तन्ने भी बेरा इस चीज का। हाँ ठीक सै, बस मान गई ने। चाल इब, कर लेण दे काम। ठीक सै, मेरी भी घाल लिए। ठीक सै। और के पड़ोसी घाल के देंगे तेरी रोटी? मैं ही दूंगी, मेरे ही छाती फूक लो सारे जने मिलके। एक बात बताओ, आप सारी हाण इसने धोरे बिठाए रखो, स्कूल में भी जाण दिया करो। एक बात तो सै, जिसी देही ले रही है ना, उसा ए दिमाग ले रही है। छुट्टी पड़ रही है स्कूल की। फिर स्कूल का काम के थोड़ा देवे है मास्टर, किमे तो काम करे। तो सारा कर रखा है इसने। बाबू, इसके आगे ना लड़ा करो थम, यो सारी फिर अपने घर ने जाके बतावे। अरे। घर ने ना बताइए, अच्छा बेटा, कदे खामखा लड़ाई करवा दे म्हारी और भी ज्यादा। मैं नू कहूँ थी बाबू। हाँ। मैं चली जाऊं घर ने। थमने बेरा है, भाभी देख कर राजी तो सै कोनी। इब भी रसोई में घणी सुनाण लाग रही थी मेरे ते। क्यों, उसका सुनाण का के हो? ये बता, हम जीवां हां और इतना हम बैठे हां, इतने तू क्यां की चिंता करे? चिंता तो होवे ही है, काल ने अगर तो अपने घर ना चली जा, तो घर तो मेरे भाई का ही बर्बाद होवेगा, टेंशन तो मन्ने होवेगी ना माँ। बेटी, उसने 2 दिन तक फालतू कोई कोन राखे, तन्ने बेरा सै इस बात का, उसकी भाभी कितनी चंडाली आ रही सै। और मेरी बात सुन, इतना हम जीवां ना बेटी, खुले धड़ाके तै आया कर, तेरा घर सही हो। जो जिसा देखे है ना, उसा ए करे है। उसने 24 घंटे उसके घर में ये कड़िया हो थी, वा चाहवे नू हाँ कि इस घर में भी नू ये कड़िया रहे, शांति ना हो कदे भी। तो बाबू, मन्ने तो अच्छा कोन लागदा ना, वा 24 घंटे मेरे वजह तै भाई गेले लड़ाई करती रहे है। काल ने उन दोनों के बीच में फर्क आ गया ना, खामखा मैं बदनाम हो जाऊंगी। तू के सोचे है, या लड़ाई तेरे आगे होवे सै, या लड़ाई म्हारे आगे भी होवे सै, पर हम के करां हां, कान बोचां हां और बाहर ने लिकड़ जावां हां। और रही रितिक बात, तन्ने उसका बेरा है, जो बहू का गुलाम हो रहा है, उसने तो बस वाए वा अच्छी लग गई, भाभी ना सुहान दे उसने। ठीक सै, थम के मेरी मानो हो, थारे ते कितना ही समझा लो, लेकिन थारे समझ में ना आती। तू घणी उदास ना रह्या कर स्याणा, वो बटेऊ नू कहवै था, बीमार हो रही सै, इन डॉक्टर के ले जाओ, खून टेस्ट हो जाएगा, बेरा पड़ जा के बीमारी हो रही है। चल दिखा दूंगा और के। रहण दो ना बाबू, खामखा का खर्चा करोगे, अपना आप दिखा लेगा जद आवेगा 2-4 दिन। या खर्चे तै ना डरती, या सुए तै डरे है। या बीमारी दूनी बध जाएगी, फिर ठीक रहेगी। ठीक सै, चल पड़ियो, जद ले जाओगे बता दियो। ठीक। मैं आपको रोटी घाल दूं। घाल दे। और सुना, तने खा ली? छोड़ के आऊं के तने? शर्मा है। आए कड़े, कै दिन हो गए तने आई ने, इब जाण का नाम लेवेगी अक ना लेवे? भाभी, मैं तो कहण लाग रही हूँ माँ ने कि मने भेज दो, इब ये ही कोनी भेजदे तो मैं ऊपर हो गई, ऊपर चल जाऊं। ए बेरा सै मने, माँ का तो बहाना सै, तेरा ही असल में जाण का जी ना करता। क्यों, पका पकाया खाण ने मिल रहा सै, खावे सै और सोवे सै। ऐसी बात ना है भाभी, और चली जाऊंगी मैं 1-2 दिन में। 1-2 दिन, 1-2 दिन करते ना, तने 4 दिन हो जाएंगे काल। शर्म कर ले किमे। अक तू नू चाहवे सै, मैं इस घर में तै लिकड़ जाऊं? ना भाभी, यो घर तो तेरा ही है, और मैं नू क्यों चाहूंगी कि तू इस घर तै निकल के चली जा। तो तेरे धोरै सै के? बड़ा मने नू लागे है, किसे गेल्या पकड़ी गई होगी तू, वाड़े तै धक्के मार के काढ दी, फिर आड़ै आके छाती पे खड़े करण लागी। भाभी, थोड़ी सी तो शर्म कर लो, नू देख लो के बोलण लाग रहे हो थम। ले, शर्म भी मैं ए कर लूं। ए बेशरम तो तू हो री सै, लिकड़या कोनी जा रह्या के आड़े तै? अक मैं भी बटेऊ की तरियां धक्के मार के काढूं आड़े तै? चालती बण ले आड़े तै, भतेरे दिन हो गए, मेरे तै ना पूते थे टिकड़। मुंह बणा के हो ले आगे ने, शर्म लिहाज तो रह कोन रही, बेशरम किते की। तो इसा के इमरजेंसी जाणा पड़ गया तने? बेरा नी बाबू, उनका तो चाणचक फोन आया, नू कहण लागे, "आ जा तू तावली।" इसी के बात होगी, म्हारी बात करा दे बटेऊ तै। और इसी किमे बात हुआ तो म्हारे धोरै फोन नहीं करा? तो बाबू, इब मेरे धोरै फोन कर दिया, थारे धोरै फोन करते उसने शर्म आवै थी, नू कहता, "ले 4 दिन गए भी नहीं होए।" बाबू नू सोचेगा, इब फोन कर दिया गेले ही। तो इसमें शर्माण की के बात थी? और फिर तने काम सै उठै, चली जा, चल मैं छोड़ आऊंगा, चली के जा एकली। अर तू जावे थी तो पहले बता देंदी मने, किमे तीळ तागा कुछ तो देंदी मैं। कोई बात नहीं माँ, आणा जाणा तो लगा ही रहे है, फिर दे दियो। अर तू, तने बेरा या जावे है, तो किमे सूट साट नहीं काढ लेवे? राम राम। लोकेश, राम राम। राम राम बेटा। तू तो नू कह थी फोन आया है, जरूरी काम सै। थम उरे क्यों आ गए? मैं आण लाग रही थी घर ने। अरे, मैंने तेरे ते कही थी, 4-5 दिन डट जा, फिर ले जाऊंगा मैं तने। यो चाल के रहा है, मेरे तो समझ में ना आ रहा। या तो नू कह सै मने जाणा है, और आप नू कहण लाग रहे, मैं छोड़ण आया हूँ इसने आड़े। तो माँ, अगली जावे है तो जा लेण द्यो, क्यां नै रोको हो? अरे माँ, कब तक उरा पड़ी रहूंगी? जाके अपने घर में भी सौ काम होवे। पड़ी क्यां खातर सै? तेरा घर सै यो, तेरा जी करे उतने दिन रह। और फिर बीमार हूँ और ये दवाई तेरी चालण लाग रही। ना बाबू, कोई बात कोनी, 4-5 दिन की तो बात सै, मेरा काम हो जाएगा बाहर ने, फिर मैं ले जाऊंगा इसने आके। कोई बात ना बेटा, थोड़ा बहुत टाइम लाग जाओ ना तो कोई दिक्कत कोनी, अपने घर ने सै या। और किते बाहर ने थोड़ा बैठी है। या तो सही। बावली थी, वो चाल पड़ी। चलो भीतर आ जाओ आप भी। ना माँ, मैं बस लेट होने लाग रहा हूँ, लो आप रुपये टेक लो। रुपये क्यां के? क्यां खातर है? बाबू, काम आ जाएंगे अपने। के काम आओ थे हमरे, म्हारी धरती में हाथ थोड़ा टिक रहे, हम दिवा देंगे दवाई गोली। फिर भी बाबू। धर दो थम, उठो बाहर ना जाओ, कोई ना, पड़ेगी। दे दूं मैं, काम आओ तो ले लियो माँ, ना धरे रहेंगे इसके धोरे। बेटा, एक बात बता, यो घर इसका कोनी के? इसका है माँ, पर फिर? जिम्मेवारी तो मेरी होगी भैया। फिर के बात होगी? इब जिम्मेवारी थारी ना, थारे घर ने निभा लियो। दे दे उल्टे रुपये। ना, राख ले, ना तो टेक के राख, इन्हां ने काम आ जाएंगे पाछे। ठीक सै बाबू, है चालूं मैं, फिर लेट हो जाऊंगा। ठीक है माँ। के बेटा, किमे चाय पाणी भी ना पी? कोई ना, फिर पी लूंगा मैं। बस। चल। चल भीतर। समझे ना रहे हो, के रे इसके? हेलो। हाँ रजनी। उरै आण की किसने कही थी थारे ते? मैं आण तो लाग रही थी घर ने। बावली, तन्ने बेरा तो मेरी बाहर की ड्यूटी आ रही है, 10 दिन खातर मुझे जाना पड़ेगा। तेरा ध्यान कौन राखता फिर एकली का? ध्यान तो मैं अपने आप राख लेंदी। अरे, ये पैसे क्यों दे के गए थम? ये रुपये? ये रुपये तो दे के गया हूँ, कल तेरा जन्मदिन था ना, तेरे तो याद नहीं, मेरे तो याद था ना, याद रखा, ये बोला बोले। दिमाग ते ही निकल गया मेरे तो, मेरा जन्मदिन भी है। तो फिर मेरे तो दिमाग ते निकला है, मेरे तो याद थी, मेरी बहू का जन्मदिन है, गिफ्ट नहीं देना उसका क्यों? अच्छा, जब घर आ जाते जब ही दे देंदे। कोई ना, मैं फिर दे गया हूँ, जाके लिए ये गिफ्ट, हैं? हाँ, हाँ, कर ले, कर ले बात। जाणा तन्ने अड़े तो सै कोनी, नुए छाती पे मूंग दलेगी मेरे, शर्म तो ना आ रही होगी। भाभी, मैं तो जाऊं थी, इब उन्हें किसे काम तो जाणा पड़ गया, तो मेरी मजबूरी होगी उरा रुकणा। नू कह दे ना, आड़े अपने पुराणे यारां ते मिलण का टाइम ना मिल्या है। भाभी। ए, फालतू नहीं मेरे आगे। फालतू मैं बोलूं हूँ या तू बोलण लाग रही है भाभी? तन्ने ऐसा देख क्या लिया मेरे में जो तू बार बार मेरे पे इल्जाम लगावे है? अपने घर में कौन छोरी कोनी आंदी? तो वो गलत है के सारी की सारी? ये देखण ने बच के रहा है, जब देखो तेरे फोन चले जा है, किसे टाइम इसा भी होवे है अक तेरे फोन कट रहे हो। सही है, अपने घर ने फोन पे भी बात ना करूँ के? दूर रहे है वो मेरे ते, के बेरा के दुख सुख आ जा। ओहो, डट जा। मैं नू कहूँ, एक बात बता तू, जब वो तेरे तै रुपये देवे था खर्चे के, तू लेवे क्यां तै नी थी? तो अच्छी लागूंगी के मैं पीहर में उस पे तै पीसे लेंदी? ना, अपने भाई का घर ढा दे कति सारा, तेरी दवाइयां में कितने रुपये लागण लाग रहे। जो चीज की डॉक्टर कहे ना, वा ए चीज घर में आवे, इतना तो खाण ने मन्ने भी ना मिलता, जितना तन्ने मिलण लाग रहा सै। भाभी, मन्ने सुणा था कि जब इंसान बीमार होया करे, तो सबसे पहले उसके घर के दुखी हो जाए। अर तमने आज मेरे तो दिखा भी दी, अर मन्ने दिखण लाग रहे हो कि तम दुखी आगे। तो घर के हम ना है तेरे, आगले घर ब्याह राखी सै तू, इब आगले घर की सै। पर तेरा यो ब्याह करया, फिर तेरे ये बाणे पुगाए, हैं, इब तेरी दवाइयां में रुपये लाण लाग रहे। म्हारी छाती ढा राखी सै तन्ने कति, सबकी मैं ढा द्यांगी तेरे पाछे, कितना खर्चा करां? मैं नू कहूँ हूँ, आराम तै बताऊं तन्ने, इस घर तै जितना जल्दी हो सके ना, अपने घर कानी हो ले। बहुत दिन हो गए हैं। कै बर कह ली माँ बाबू तै, इन बोतल बातलां ने कबाड़ में दे दो, इन्हें भरण ना हो रही है। हाँ भाई, तू लाग रहा है, घर में भी देख ले के चल रहा है के ना। घर ने तो बाबू मैं देखण तो लाग रहा हूँ, तम देखो, मेरा घर उजड़वाण लाग रहे हो तम तो। क्यां तै उजड़ गया भाई तेरा घर? तमने बेरा ना, मैं प्राइवेट नौकरी करूँ हूँ, उसमें घर भी मसां ए चाल रहा है, और ऊपर तै तमने वा टिंगरी और बिठा दी ल्याकर। अच्छा, साची बात तो इब आई है लिकड़ के ने, तेरे भी और तेरी बहू के भी, वा छोरी रड़कै सै आँखां में। वा छोरी ना रड़कती, भाण बेटी घर ने एक दो दिन अच्छी लागे है। फिर तेरे आली ने भेज दिया करे, हैं? वा तो इस घर की बहू है। फिर बहू सै तो या भी सै। या छोरी कोन्या इस घर की? दो तीन दिन खातर आई थी, इतने दिन कौन डट्या करे बाबू? आदमी का किमे बीमारी हो जाए, कोई बात हो जाए तो डटना ही पड़ जाए। हाँ, उसके के बीमारी हो रही थी, अगला घूमण जा रहा है, इसने म्हारे पल्ला बांध के जा रहा है। घूमण क्यों जा रहा है? वो भी अपने काम से जा रहा है, जा रहा है घूमण, बांध के तेरे पल्ले। और के कमाई की धौंस दिखावै सै, ये चार दिन नौकरी लागे ने हो गए, तेरी उससे घर चल रहा था यो। तो बाबू, इब तो चाल रहा है ना मेरी उसते घर। हाँ, हमने के कदे किमे करया है? के घर चाल रहा तेरी में? बता, दाल रोटी तो सारे खावें सैं, तू एक काम कर, घर ने बैठ जा, इतने एक तो इब्बी भी कमा लेगा तेरा बापू। हाँ, ठीक सै, तमने तो मैं ए दिखूं, मैं अर मेरी बहू। हाँ, तन्ने तो बस वाए दिखेगी। नू मन्ने सोचे ढूंढ तेरा ए सै, समझ गया, उस छोरी का बराबर का हक सै। वा मैं बाबू पहले कहूँ, उस छोरी ने भेज दो अपने घर ने, यो घर ठीक हो जाएगा ना, इस घर में नुए कलह चाले जांगी। कलह तू म्हारे तै कहण लाग रहा, उतरी बल्लो तै कह ले ने। वा समझाई कोन जा? वा तो ठीक बोलै उसते। हाँ, वा ठीक बोलै सै, हम गलत करां सारा। करण लाग रहे हो गलत। यो कह कुकर देवेगा, डरै सै अगला। ठीक सै माँ। देख लिए छोरे काम, आज इसने बन्नो ए बन्नो दिखे, आज यो घर चलाणिया हो गया, हम तो वहाँ अंडा था। फिर स्याणा, न्यू तो बताओ, या जो घर में लड़ाई छिड़ रही सै, इसका कोई समाधान भी होगा? आज तो ये छोरी ने काढण लाग रहे सैं, काल ने हमने भी काढेंगे, हम कड़े लिकड़ांगे रे? और ये तो बड़े ही बल्लू दाब में सही पे बैठे सां, नू सोचें जिस दिन अपने पां पसार दिए, उस दिन छोरी ने बड़न भी कोन दें घर ने ये। हम बे ये बड़न देंगे, जब इब्बे ना फुट्टी आँख सुहारी इनने तो। चल, चलां घर कानी। आप चले जाओ, मैं घेर का थोड़ा काम निपटा आऊँ हूँ। कर आ। ये काम करने में करना करते रहे। ठीक है भैया। के मंगवा लिया? किमे ना, थोड़ा सा जरूरत का सामान था। अच्छा, किमे और चाहिए मंगवा लिए, दे दूंगा मैं रुपये। ठीक सै तो। ठीक सै, मैं आऊँ थोड़ी देर में। कित जाओ? उरे जाऊँ हूँ चाचा के, उसका ब्याह ना तरुण का। अच्छा ठीक सै, आज जल्दी आइयो, याद होगा ना, मूवी देखण जाणा है। हाँ, याद है, आ जाऊंगा टाइम पे। ठीक है। यो सूरज आज पश्चिम तै कुकर लिकड़या, तन्नै याद था बेटा, आज रजनी का जन्मदिन सै। के बोलण लाग रही है माँ? रजनी के जन्मदिन तै मन्नै के मतलब है? क्यों मजाक करण लाग रही सै बेटा? वो आजकल थम के दिया करो, प्राइज प्रुइज के होया करो। हाँ तो फिर वो सरप्राइज होया करे। फिर वो देंदी होगी तू। हाँ, और यो एक काम रह गया, कै दिन हो गए इसनै आके पड़ी नै अड़ै। मन्नै तो अपणे खातर अपणा मेकअप का सामान मंगवाया है। फिर तू के सोचे है? मेरी छोरी 10 रुपए के पार्सल के पीसर बैठी सै के? मेरी छोरी की बढ़िया सी टूम गड़ाऊंगी मैं। हाँ, हाँ, इब तो थारे धोरै रुपये आ ही जांगे। जब घर के खर्चे की बात आवेगी ना, जब तो हाथ खड़े हो जां थारे। म्हारे धोरै तो किमे सै ए कोन्या भाई। माँ, मन्नै नी चाहिए कुछ भी, मैं तो न्यू ए ठीक हूँ। अर थारा बटेऊ मेरे तै पीसे दे के गया तो था, मन्नै जिस चीज की जरूरत होगी, मैं ले आऊंगी जाके। क्यों ले आओगी तू अपणे रुपया के? न्यूए बटेऊ दे के गया था के तू आड़ै रह के ना उसका खर्चा करिए, कोई जरूरत ना सै। अर इस तरह की कुत्ती ना गालां में भतेरी भोंकै सै। मैं नू कहूँ, ढंग में बोल ले, ठीक सै? जे तेरी छोरी तै या पार्सल दे दूँ और तो मैं बहुत अच्छी थी, और इब जे मैं इस पार्सल नै देण नै नाटगी तो मैं बहुत गंदी हूँ और कुत्ती होगी। तू एक काम कर, इसनै पैक कर कर अपणे घर नै भिजवा दे, समझ गई ना? और तेरे जिसी मैं घणी ए देखूं सूं। हाँ तो देखे सै तो, या चाहवै न्यू है, तेरी मेरी उकर तुकर होवे, तू इसनै टूम घड़वा के देवेगी, या अपणा लेके अपणा फरार, जब इसका जाण का टाइम होगा अड़ै तै, ना करवा के मानेगी या। या कुछ कोनी कहेंगी, तू डांट ले अपणी झाल नै। हाँ। ना भळबोले करे तू। ए माँ, मन्नै कुछ नहीं चाहिए, तुम क्यों कलेश करण लाग रहे हो घर में? क्यों कोनी चाहिए? मैं बनवाऊंगी तेरी टूम। और देखे जा, चल। जा, जा, ले जा। इब मांगिए घर के खर्चे के रुपये, जब देवांगे थमनै हम। भाजगी बटेवणी। ना, इस घर क्यां नै भी देख लिया कर कदे तो। लेर जब्बे बाहर नै दोस्त है दोस्त, मैं किमे ना हूँ के? अक मैं भाज के बड़ रही हूँ इस घर में। तो इब के बात होगी, इब क्यां तै रोण लाग रही? इब तो ठीक थी। ठीक थी, यो पार्सल ना मंगवाया था ना, जब तक सब किमे ठीक था। इब यो पार्सल आ गया ना, तो इसके ऊपर भी कलेश करवा दिया। इब किसने के कह दी तेरे तै? तेरी माँ सिर होगी मेरे, नू बोली, अक मेरी छोरी खातर क्यों ना मंगवाया तन्नै पार्सल? मेरी छोरी खातर दे यो। मैं कित देऊं, मन्नै अपणे खातर मंगवाया था। तू क्यां तै मंगवाओगी उसके खातर? उसनै चाहिए होंगे, आप मंगवा लेगी वा। ना, माँ की डिमांड या है ना, आज छोरी का जन्मदिन है, तो यो तन्नै पार्सल अपणे खातर ही क्यों मंगवाया, मेरी छोरी खातर क्यों ना मंगवाया? इब तो उसनै बाजार में भी ले गई है, नू बोली इसकी टूम घड़वा के ले आऊंगी। बस बहुत हो लिया, पाणी सर के ऊपर तक गया। इब तो इस घर में या तो वा छोरी रहोगी या आपां ए रहवांगे। आण दे माँ नै। अर बाबू कित्थै है? बाबू भी घेर के नै जा रहा है। बाबू तो था ही कोनी ना जब घर नै। बाबू तै भी तो फैसला करांगे ना, या तो उस छोरी नै घर नै भेज देगा या हमनै बाहर रह लेंगे। और के, इससे बढ़िया बाहर रह लेंगे तो ही सही सै, पर ये आड़ै दाल गळण ना देवे अपणी। चल मैं करके आऊं एक बार बाबू तै बात, अर इब रो ना, चुप हो जा, इब क्यां तै रोण लाग रही है? ठीक सै, कर आ बात, मन्नै ना बेरा। सांझ ती मन्नै वा छोरी नै चाहिए इस घर में। हाँ ठीक सै ना पावे, चुप हो जा तो। बे जाऊं ने छाती फूक ली घर क्यां नै। इब असली मजा आओगा, बेरा पटेगा ना उसनै। इब जागी ना अपणे घरां, रोमती पीटती, फेर नहीं आवेगी। इसी कर दूंगी, दोबारा इस घर में बड़न जोगी रहे ना। देखी के सुथरा लागे है, पर इससे भी ज्यादा सुथरा वो लागे था मन्नै दूसरे आला। 20,000 रुपये तो फालतू लागे थे। माँ, मन्नै तो यो भी अच्छा कोनी लग रहा। के जरूरत पड़े थी इतना खर्च करने की? क्यों? खर्चा क्यां तै कोनी करूं भाई, जब घर में और खर्चे होने लाग रहे, तेरे खर्चे के ऊपर नाश होवे के सारा? हाँ ठीक, खर्चा करे जा इसके ऊपर, मेरा घर उजड़वा दे तू। क्यां में उजड़ गया तेरा घर? उजड़ेगा। तेरी एकदम अन्नी भी लागी सै के? और किसकी लागण लाग रही है? भाई मेरी बात सुन, तेरे बाप ने भी कदे कमाया होगा, उसके भी जोड़ रखे हैं रुपया हमने। तो बाप का ही बेटा है, बचा रहेगा के? मैं तो कमांदा ही कोनी, मेरा तो इस घर मानदा ही कोनी। ना ना बेटा, म्हारे तो होंदे कोनी रुपये। अरे बुढ़ापा पेंशन म्हारी आण लाग रही, खेत क्यार का म्हारा आण लाग रहा। तो माँ, साफ सीधी सी बात या, जब तक इस घर में रहेगी तो घर का नुए नाश होगा। इस छोरी ने अपने घर ने भेज दे। तो भाई, या तो कित्ते कोन जावे, तू अपनी बन्नो ने लेके बेशक जा सके से। हाँ, हम बाहर रह लेंगे। बता दियो बाबू, तेरा बाबू है किते? तेरा बाबू तो जा रहा से ब्याह में, और जब तक तेरा बाबू ना आवे ने, इतना घर तै बाहर ना पैर भी ना टेक दिए। क्यों, किसे गुलाम हैं हम? जी करेगा ना जब बाहर जावांगे, जब भीतर आवांगे, कोई माई का लाल हमने रोक ना सकता। तो एक बात बता बेटा, या के सारी उम्र आड़े रह जावेगी? थम तो इस तरीके से लड़ाई कर रहे सो। भाई, के गलत कर दिया मैंने? कौन छोरी अपने घर ना कोनी आंदी? अर माँ बाप ना छोड़ के छोरी अपने भाई के तो आया करे। अर तू भी भाभी के बहकाए में आके मन्ने नू कहण लग रहा कि तेरी इस घर में जगह कोनी। साथ में हम दोनों खेले, बड़े होए, अर इतनी जल्दी रिश्ते को भूल गया तू। मन्ने मेरा घर बसाणा है। अरे टेस विवाह मेरा आगे ना दिखावे, खेलण खाण के दिन गए वे, अरे बहुत हो ली है, तू अपना घर न चली जा, इस घर तै लिकड़ जा तू। सही कहे बेटा, घणा बड्डा हो गया ने, जा हमारी अपनी भाण ने कहण लाग रहा है। भाण, चली जा। भाण ना, तन्ने भी कहूँ माँ, तू भी चली जा। माँ कित जागी? दोनों जाओ, थारी वजह तै मेरा घर उजड़न लाग रहा है। रहने दे भाई, कित्ते जाण की जरूरत कोनी इन्हां ने, मैं अपने गेले ले जाऊंगा, थारा इतना जी भर रहा है इनते। ना बेटा। क्यों? मैं कोनी जाऊं आड़े तै, जब तक तेरा बाबू ना आवे। और न्यू बता, छोरी के बारणे आगे जाकर ने कुण माँ बाप रहा करे? तो माँ, तू मन्नू बता, इन पे विश्वास कर लूंगी के मैं? इनके भरोसे छोड़ जांगी तन्ने? जो तन्ने एक टाइम की रोटी भी पूछ कर राजी कोनी, वे राख लेंगे के तन्ने? तन्ने एक दिन भी टिक्कड़ पो के देखे हैं इस घर में आके? निरा ऊट मिट्टी ठाया तन्ने आड़े, और किमे ना। क्यों इतनी बोलण लाग रही सै? एक बात बता, तेरे घर में भाई भाभी कोन्या, तू अपने घर में कोन जाती? इतनी ना जाती, अक मेरा बटेऊ गया बाहर नै अर मैं ठा के झोला अपने घरां, क्यों मेरा घर कोन्या? फिर के बात माँ बाप सै जी, म्हारा माँ बाप कोन्या? फिर माँ बाप कोन्या तो एकली नहीं रह सकती या? नुए कह दिया कर तानिया, एक बात बताऊं, आज के बोले हुए बोल ने याद राखिए, काल ने तेरे बेटी हो जावे ने, उसने नू धक्के मार के ना काढ़िए। हाँ महाराज, हम सारी चीज याद राख लेंगे। इब बहुत हो लिया ये जोड़े हाथ, थम जाओ उरे इस घर तै। ना, मैं कोन जाऊं कित्ते भी, मेरा घर है यो। कित्ते बेइज्जती करवाने की जरूरत कोनी माँ, वो भी थारा ही घर सै। चल माँ। ना रजनी। हाँ, ले जाओ। हाँ, बस बड़ा टरेगी। और बाबू ने उठे बुला लेंगे हम। हाँ, बुला लियो, सही है। रांद कटी, स्याणा, मैं तन्नू कहूँ, बहुत घणी दुखी होगी थी मैं तो। ओहो। इब तो राजी सै। किसी के लग गए? तेरे पर अच्छी ना लगेगी, किमे हो सके है। धर ले, नहीं की गली वाला कदे देखेगा तेरे। कानां के भी है इसमें तो। बेरा ना यार, के ओले लाग गए हैं। नौकरी थी एक, वा और छूट गई, ऊपर तै तेरी डिलीवरी और पास आण लाग रही है, इसमें खर्चा लागेगा इधर। खर्चा तो देख लागेगा। फिर एक बात तो है, बालक बिना के होवे, कुछ भी ना होता। अरे वा तो ठीक सै, लेकिन वो बालक होगा, उस पर खर्चा भी तो लागेगा, वो कित तै पूरा करां? इब रुपये एक नहीं अपने धोरे। मैंने तो मेरी माँ धोरे भी फोन करया था, तो मेरी माँ भी कहन लागी, नू बोली, तेरे भाई धोरे ना एक भी रुपया कोन्या, और काम भी छूट रहा अगले का, इब कित तै देवां तने रुपये? ले, कित्ते तै भी आस कोनी दिखती पैसे आने की तो। और तो के करां, ब्याज पे ठाने पड़ेंगे थोड़े बहुत, जब तक नौकरी ना मिलती। ब्याज पे भी कितने ठा सके, अर कौन देगा अपना ब्याज पर रुपये? सारा गाम मुंह मोड़ रहा अपने ते। कति नाश करवा दिया घर का। मैं नू कहूँ थी, मेरे घर ते ले आऊं ब्याज पे रुपये लेने तो, मेरे भाई हर की घणी उठ बैठ सै। अरे उसकी भी नौकरी छूट रही है, के सोचेंगे वे? सोचे तो के गए, इब क्या नौकरी के हाथ में रहा करे अपने, अगले का जी करेगा तो लगा लेंगे, अगले ना तो हटा देंगे, जो गरीब करया है। पर मैं इस हालत में फिर जा भी तो ना सकती, तने बेरा है। वह डॉक्टर ने साफ मना कर रखी है कि घर के अलावा कित्ते नहीं जाना थमने। चल कोई ना, तो करिए, कर ले एक बार फोन पे बात कर ले तू माँ ते। हाँ, नू कर लूंगी, ले फोन दे दो। काम छोड़ के मुझे उरे बिठा ली, के बात है? दो खबर है, एक तो अच्छी खबर है, एक बुरी खबर। बता, पहले कौन सी बताऊं? पहले अच्छी बता दो। अच्छी खबर तो या है कि तान्या के छोरी हुई है, और बुरी खबर सही में? और? मतलब, मैं बुआ बन गई? हाँ बावली, बुआ बन रही है तू। और बस। माँ! बुरी खबर तो सुन ले एक बारी। बताओ। बुरी खबर या है कि ऋतिक का एक्सीडेंट हो गया। के कह रहे हैं? ऋतिक का एक्सीडेंट हो गया? हाँ माँ। थामने मेरे तै या बात बताई भी कोनी बेटा। कम से कम मेरे तै तो बता दिंदा, मैं तो उसकी माँ हूँ। या बात तो संभालो माँ अपने आप ने। इस मारी मैंने थारे तै ना बताई थी या बात। तो तमने पहले तो बता दी है। मन्ने आज तो बेरा पाट्या सुबेरे। कोई बात ना माँ, उनके जो मर्जी होण दो, अपने के फर्क पड़ै है? उन्हां ने भी तो आपां धक्के मार के काढे थे घर तै। ठीक है बेटा, के फर्क पड़े है? वे बालक है मेरे, अर मैं उनकी माँ हूँ। न्यू कह्या करें, बालक गंदा हो सके है, माँ नहीं। सही कहे है माँ, अर इस दुख में हम अगर उनके गेल खड़े नहीं होए, तो फिर म्हारा फायदा के है? बेटा रजनी, तेरे बाबू ने बुला ले बाहर तै, और चल उठ चलांगे। माँ, बाबू का क्यों इंतजार करना, चल हम चलेंगे। और बाबू तै मैं फोन कर दूंगा, मैं बुला लूंगा बाबू। चल माँ। चल बेटा। बेरा ना, मेरी तो किस्मत में के लिख रख्या है। अपनी किस्मत में ना लिख्या जाए, उसकी किस्मत में लिख्या जाएगा। हमने अपने माँ बाप को ही घर तै बाहर काढ दिए। सही है कह्या करे कोई, जो अपने माँ बाप की कदर ना करे ने, उसका कोई फायदा नहीं। वो हमेशा नुए दुख में रहा करे, कदे भी उसकी जिंदगी में सुख नहीं आया करे। माँ तै बताई थी कि मेरा एक्सीडेंट हो गया? फोन तो करया था मन्ने, पर उनने फोन काट दिया। माँ, फिर अभी फोन क्यों उठाओ? ऋतिक। माँ। बेटा, ठीक है के तू? अरे, इतनी चोट। भाई, देख के कोन चला सकता व्हीकल ने? कितनी बार कह्या करती मैं तेरे ते, आराम ते चला ले, आराम ते चला ले, पर ना। और बिल्कुल ही पराए समझ लिया के हमें? फोन करके एक बार भी न्यू कोनी कहा कि बाहर आ जा। फोन करया था, फिर कट गया वो, दोबारा मिलाण की हिम्मत कोन्या होई। भाभी, अगर हम गैर होंदे तो बात अलग थी, हम तेरे अपने हैं। आधी रात ने भी फोन करेगी ना, जद भी आके खड़े हो जांगे। चलो, उससे तो बताने की हिम्मत कोनी हुई बेटा, मेरे तै तो बता देती। माँ, मेरे पे गलती होगी। खड़ी हो। मन्ने माफ कर दे माँ। कोई बात ना बेटा, बालकां तै गलती हो जाया करे, अर बड्डे माफ नहीं करेंगे तो और कौन करेंगे? पर एक बात बताऊं बेटा, कुछ तो कर्म ऊपर आला लिख्या करें और कुछ नीचे आले ने खुद बनाने पड़या करें, चाहे वे अच्छे बना लो और चाहे भूंडे। माँ, गलती एकली मेरी भी कोन्या, बस मन्ने तो इतना ज्ञान भी ना था, पर जुकर मेरी माँ कही गई ना, मैं तो करे करी गई। कदे सही और गलत की समझ ए कोन्या राखी। जब्बे तो भगवान ने न्यू ठोकरां में रला दिए। सही कहे बेटा, माँ बाप ए तो होया करें जो बालकां ने सही और गलत की पहचान कराया करें। पर कोई ना, आगे भी अगर संभल कर रह लेगी ना, तो इस घर का भला हो जाएगा। ना माँ, आगे तू जुकर कहेगी ना, मैं उकरे करूँ। और गलती तेरी थोड़ी ना एकली की, गलती तो म्हारे छोरे की भी है। हमने के इसके संस्कारां में, कोई परवरिश में कमी थोड़ी ना छोड़ी थी, फिर भी वो ओळा चाल्या। रजनी, मेरे पे भी गलती होगी, हो सके तो मन्ने माफ कर दिए, क्योंकि घर की बेटी अर जमाई हमेशा सिर पे राखण के हों ना, वे मन्ने अपनी ठोकरां में राखे। कोई बात ना जी, ये रुपये थे के मैं काम आ जाएंगे। इनकी जरूरत कोनी, इन्हें रहण दो। क्यों जरूरत नहीं है भाई? जब मैं मुसीबत में थी, जब थमने मेरा साथ दिया था, इब थम मुसीबत में हो, तो मेरा फर्ज बना है थारा साथ देना। अरे थम ए तो हमने अपना नहीं मानते, हम तो मानना है। ले माँ। और हाँ, जाके बाबू ने मना लिए। बाबू तो आज भी नहीं आया कि मैं ना जाऊँ उनके घर में। बाबू की तो घर नै ही दुख है। घर नै सै, नाट गया कती कि मैं तो कती नहीं आऊँ। हाँ, होगा किस मुँह तै, जिसकी बेटी के और खुद की लुगाई के धक्के लाग गए हों, तो वो आदमी टूट जाया करे। पर बेटा, अगर मनाण जाओगा ना, तो तेरा बाबू जरूर मान जाएगा। मैं कल चल पड़ूंगी आपके। चल। चल।